ओ लग्गी कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल में आप सभी को मैं स्वागत करता हूँ। निमन ओर्मारिन एन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू परिछादन। और इन्ना एन खास आलासिन ओन्दरकादन और आस गही लेके निमन एन दुबई गही चक्कर लगवाना गही कोशिश नन्ता लगदन। एड़पा नू उक्का उक्कम दुबई गही दर्शन नना ओंगोर। तो नमन तेंगा लगदस दुबई ती बरचका नम्है पहियस सुकरा उराँव। सुकरा उराँव एन निंगन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू परिछादन। ओ लग्गी। ओ लग्गी निंगन हूँ। तो कुँड़ुख़ वर्ल्ड। हाँ, सुकरा उराँव भाई, तो निंगन एम कुँड़ुख़ वर्ल्ड नू तहे दिल ती जिया ती परिछादम। और सबसे पहले एन निंग्है ती मेना बेद्दन निंग्है बारे नू परिचय, का नीन एकासे दुबई नू रअना निंग्है मंजा, एका गे केरकय और एन्देर नन्दय गुट्ठी, थोड़ा सा निंग्है बारे नू तेंगा। सबसे पहले तो कुँड़ुख़ वर्ल्ड यूट्यूब चैनल तरती होरमारिन जमा जमा जोहार रई। और सबसे पहले एन दुबई बरनन ती पहले ओन्टे संस्था रहचा, आ संस्था गही नामे हेको गुरुकुल, अइय्या IIT गही ट्रेनिंग मना लगिया। आ ट्रेनिंग गही कोर्स रहचा, 3 मंथ रहचा। 3 मंथ कोर्स नंजका बाद नू फिर ओन साल एड़पा नू रहचकन। एन ओन साल एड़पा नू रहचकन, वीजा गही असरा एरते, एरते, एरते ओन साल लग्गिया केरा। तले अबसे धीरे धीरे एन फोन नंजकन, नम्है प्रिंसिपल रहचस ओन्टे, आस फोन नंजकन, तो आस बआलदस कि निम्है एग्रीमेंट पेपर बरचा केरा, तो अक्के जिया गे दव लग्गिया, खुशी लग्गिया कि दे नम्है वीजा गही पेपर तो बरचा केरा। तो फिर मिख़ियस, फिर केरकम, असन साइन गुट्ठी नंजकम, तले फिर एक सप्ताह गही बाद नू एम्है वीजा बरचा केरा। तो वीजा बरचका बाद नू एकदम और जिया गे खुश मंजा, चल कम से कम तो दुबई काला गे ओन्टे मौका ख़क्खरा बआ गे। तो पासपोर्ट हूँ लग्गी, विदेश काला गे पासपोर्ट हूँ लग्गी, तो पासपोर्ट में पहले ते बंचकी रहचा? पासपोर्ट एन कमताचकन, ओन्टे एजेंट रहचस नम्है राँची नू दिम रई, पासपोर्ट अबे गैलेक्सी मॉल रई। भैया, 2500 खर्चा मंजकी चा पासपोर्ट कमना नू। बाकी होरमी एजेंटस नंजस, होरमी नना के चिच्चस, कोई दिक्कत मा मंजा, होरमी दव लेखा काम बंजा। अच्छा, अच्छा। तो वीजा गुट्ठी जे कमताचकर, तो अन्नु पैसा हूँ लग्गी होते वीजा नू का कंपनी गुट्ठी दिम चिच्चा? मला, एम कंपनी तरती आद संस्था रई, गुरुकुल रहचा, तो कंपनी तरती होरमी ओन्ना मोख़ना होरमी चिच्चा लग्गिया, तो एम्है अब की वीजा की एन्देर हूँ पैसा गुट्ठी खर्चा मा मंजा, अब से तनी बढ़िया लग्गिया, चल कम से कम ओन्टे मौका तो ख़क्खरा, फ्री नू कम से कम बआ गे। और बहुत अउलन ती सोचा लक्कम कि खास काला पोल ओंगोम की मला, प्लेन अरगोम की मला, बाकी एन्ने लेखा ओन्टे सोच रहचा कि खास एम भी अरगोम अन्ने लेखा। अच्छा, तो नीन जे तिंकय, हाँ, नीन जे तिंकय IIT की ट्रेनिंग नंजकर रअदन, तो IIT बआ ख़ने एन्दरा अदिगे फुल फॉर्म एन्दरा मनी, इंडस्ट्रियल कुछ मनी लगदल? हाँ, इंटरनेशनल इंस्टीट्यूट एन्ने लेखा मनी। ओ, मतलब इद ITI बेसे कुछ रई का? हाँ, ITI बेसे रई, एन्ने ती 3 मंथ की कोर्स रहचा। ओ, अच्छा, अच्छा। अन्ने नामे के लिए रहचा, 3 मंथ की, तो अन्ने तैना खातिर 3 मंथ की कोर्स नन्ता लग्गिया कि कुछ सिखरओर बआ की, कुछ सिखरका बाद नू फिर तैयार। ओ, अच्छा, मतलब कि जे निमन ट्रेनिंग चिच्चा संस्था, अदिगे दुबई तक कोई कंपनी ती टाई अप रई, है ना, टाई अप रई, हाँ, तो जे एम बरचकन फर्स्ट नू, एम फर्स्ट ट्रांसगल कंपनी नू बरचकन, आ कंपनी ता तीन गो ट्रेनर रहचर, ट्रेनर रहचर आर सिखबआ लगियर। आर जैसे कि तीन ट्रेड ता रहचर, AC टेक्नीशियन ता रहचर, पाइप फिटर ता रहचर, प्लम्बर, अलग-अलग ट्रेनर रहचर। टोटल एम अब की नम्है बैच नू 22 आलर रहचकम। तो 22 आलर नू होरमर अलग-अलग रहचर, अलग-अलग ट्रेड ता रहचर, जैसे कि 10 गो, पाँच गो, 15 गो, एन्ने लेखा अलग-अलग रहचर। हाँ। तो अच्छा, तो नीन ट्रेनिंग गुट्ठी ननकय का अक्कुन दुबई नू काम नना लगदय कंपनी नू, तो थोड़ा सा निंग्है काम के बारे नू आप एकदम कि नीन एन्दरा असन काम नन्दय, है ना? काम एन्दरा नन्दय सब? एन तो अक्कुन दुबई नू एन प्लम्बर की काम नन्दम, कोहा कोहा एकदम मेच्छा मेच्छा बिल्डिंग बनी, पुना पुना, अइय्या काम नन्दम एम। एम्है ट्रेड हिको प्लम्बर, ऑलरेडी एम प्लम्बर गे काम नन्दम, जैसे कि प्लम्बर जैसे कि मनी वाटर लाइन गुट्ठी जे भी अपन पाइपिंग मनी, पाइपिंग नया नया जे पाइप गुट्ठी एम लगबादम। ओ, अच्छा, मतलब कि वाटर पाइप बा, वाटर पाइप या तो फिर ड्रेनेज गुट्ठी के जे पाइप गुट्ठी लग्गी, और ड्रेनेज गुट्ठी की, हाँ, ड्रेनेज गुट्ठी की, वाटर की, एन्ने लेखा। हाँ। काम नन्दम। अच्छा, अच्छा, तो बहुत बढ़िया है, तो बहुत अच्छा काम हिके प्लम्बर। और अच्छा, तो फिर कोई दिक्कत मला। हाँ, तो नीन जे असन काम नन्दय, अन्नु निंगा गे पैसा कौड़ी गुट्ठी ती, मतलब अच्छा ख़क्खरई, नीन संतुष्ट रअदय निंग्है नौकरी जॉब ती? शायद तो पैसा गुट्ठी अक्कुन फर्स्ट नू एन बरचकन, फ्री नू बरचकन, तो आ बेसे एंग्है सैलरी रहचा 650 प्लस 300, टोटल एंग्है 850 दिरहम रहचा। तो वही इंडिया गही एंग्है बना लगी कम से कम 17,000। तो अब की एंगन बहुत कम लग्गा लगिया आ अनुसार ते, काहे कि काम तो ज्यादा नना लक्कम एकदम दबाए। तो नीन जे 600, 700 दिनार बआ लगदय बा, दिनार। दिरहम, दिरहम मनी जो। अच्छा, ओन्टे दिरहम। दिरहम गही अक्कुन, ओन्टे दिरहम गही अक्कुन एम्है इंडिया पैसा 20 रुपया मनी। अब की एन शुरू नू 2016, 8 मार्च 2016 नू एन बरचका रहचकन दुबई, आ बक्की 18 रुपया रहचा ओन दिरहम गही। अच्छा, अच्छा। माने ओन दिरहम गही, अक्कुन 20 मंजा केरा। ओन दिरहम गही 700, ओन दिरहम गही 20 रुपया बा। 20 रुपया मनी ओन दिरहम गही। अच्छा, तो 14,000 करीब है। इंडियन पैसा करीब 14-15,000। आ बक्की मना लगिया। अब फिर धीरे, धीरे, धीरे एन्देर मंजा ओन साल, ओन साल मंजा ओन्टे कंपनी नू अधिक बान तनी सैलरी कम बुझारा लगिया। अब से फिर एन कोशिश नंजकन, पता नना लक्कन कि एकतरा इंटरव्यू गुट्ठी मनी, एकतरा एन्देर मनी, बाकी एंग्है एरका मा रहचा। तो एन खूब कुद्दा लक्कन, नेट नू सर्च नना लक्कन, बहुत कुद्दा लक्कन, तले फिर बहुत इंटरव्यू गुट्ठी चिआ लक्कन, तले बहुत इंटरव्यू चिचकन, अबड़ा नू ओन्टे केला सिलेक्शन मंजा एंग्है, फिर 850 सीधा डायरेक्ट एंग्है 1200 दिरहम मंजा केरा। तो जिया गे अकय खुश लग्गिया बाकी, चल कम से कम 850 दिरहम तो 1200 मंजा केरा। बाकी फिर आ कंपनी ती रिजाइन लगा के चेल केरकन ओन साल। फिर मतलब निंग्है, ई लेखा निंग्है तनखा जे है ना, लगभग दुगुना बढ़रा केरा बा, दुगुना लगभग। हाँ, दुगुना बढ़रा तो एकदम जिया गे बहुत खुश लग्गिया, जिया गे बहुत एड़पा नू तिंकन एन्ने एन्ने लेखा मंजा बाकी तिंकन। तो आर बहुत खुशी मंजा एड़पा ता हूँ। तो इद एका साल के कत्था हिके, एका साल के कत्था हिके? 2017 ता हिको, 2016 गुट्ठी, 2016 पूरा 2016 रहचकन ओन्टे ट्रांसगल्फ कंपनी नू, अदी के बाद नू चेंज नंजकन beam company, beam electromechanical contracting LLC, second company, आ कंपनी नू 22 महीना रहचकन। 22 महीना नू आप से और ओंगोन प्लेटफॉर्म एंगन ख़क्खरा अच्छा, कि कला असन से बग्गु सैलरी ख़क्खरो इमदम ती और बग्गु ख़क्खरो, तेंगे जिया ही लग्गिया कि दे कोशिश नना चाहिए। तो एन अब की फिर कोशिश नना हेलरकन, नेट गुट्ठिन सर्च नना हेलरकन, एकतरा वैकेंसी रई के तनी, बाकी एन अब किंतु फिर लक्कन केरकन अदी के पीछे। फिर केरकन, तो फिर केरकन ओमान टेक्निकल कॉन्ट्रैक्टिंग LLC ओन्टे कंपनी के नाम। तो अइय्या केरकन, तो जे PRO रहचस कंपनी ता, आस एमा इंटरव्यू होचस। इंटरव्यू होचस, आ बक्की लग्गिया एंग्है 1500 दिरहम। तो जिया गे और अक्कय दव लग्गिया, बहुत खुशी मंजा, चल कम से कम 1500 मंजा केरा, 1200। अच्छा। 1500 मंजा तखन 1500 भी मतलब 30,000। 30,000, 30,000। तो एन्ने मेहनत नन्ते नन्ते बहुत मेहनत नंजकन, इदी के पीछे इवंदा मेहनत नंजकन, बहुत मेहनत नंजकन, तब काला के अक्कुन इवंदा सैलरी रई। तो बहुत अच्छा। खुशी मनी, चल कम से कम इवंदा रई। हाँ, एंगा गे हूँ निंग्है कत्था मेरा बहुत खुश लग्गा लगी, कम से कम भाई, जॉब तो जॉब मनी और कोई नौकरी और कोई काम तुच्छ मल्ला, है ना? हुरमी काम ही ओन्टा, हाँ, छोटे मल मनी। एन्दराम काम छोटे मा समझरना। छोटे मल मनी, एन्दराम काम कोहा समझरा। जे इन्दम पैसा ख़क्खरा ली, अदिनुम सबर नन्ना के रहना चाहिए। सबर नन्ते, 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 नन्ते धीरे, धीरे बढ़रना रआलर। एकासे धीरे, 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 धीरे बढ़रना, साल, साल नू, 2 साल नू, फिर बढ़रना। तब हाँ, अक्कुन नीन एरा, 2017, हाँ, 2017 ती रहते, अक्कुन नीन केरका है कि अक्कुन 2020 अक्कुन खतम होर की मना, और निंग्है सैलरी दुगुना मंजा केरा, दुगुना ती बढ़रा केरा। दुगुना ती बढ़रा केरा। दुगुना ती बढ़रा केरा। तो अक्कु और नीन बढ़रओ, जैसे जैसे साल बढ़रओ, और बढ़रओ, आ हिसाब ती निंग्है धीरे धीरे बढ़रनुम कालो। तो बहुत अच्छा लग्गिया निंग्है ई मेहनत और एन्ने दव नौकरी और असन कालर की नीन और नया नया जॉब गुट्ठी बिद्दकय, इधर दिमाग हूँ लड़ाबाचकय, बहुत अच्छा लग्गिया। हाँ, हाँ, हाँ। बहुत अच्छा। और अक्कुन गुट्ठी एन जॉब की और पीछे रअदन की और बहुत काम अक्कुन सिखरना बाकी रई। अपन काम सिखरे तो अपन में तजुर्बा रई मला, तो एकसानुम काला के इंटरव्यू अटेंड नने कन कोई डर मा लगी। शुरू शुरू तो काला लगन एकासे इंटरव्यू चिओर, एन्देर मेनोर, एन्देर मला, अन्ने बेसा लग्गा लगिया। जब फर्स्ट नू इंटरव्यू एन अटेंड नंजकन, तनी एल्चा दुक्का लगिया कि एन्दरा मेनोर, एन्दरा क्वेश्चन मेनोर, अन्ने बेसा लग्गा लगिया। हाँ। ये ओन्टे इंटरव्यू एन अटेंड नंजकन, फिर दूसरा इंटरव्यू नू एंगन बिल्कुल एल्चा मा दुक्का। जे जे मेंजर जे अख़ा लगन फटाफट तिंगकन, रैंक बहुत अच्छा बरचा, सैलरी हूँ अच्छा लग्गी चा। फिर तीसरा कंपनी नू केरकन, अइय्या एकदम बिल्कुल डर। अब की तो दो कंपनी नू ऑलरेडी एन इंटरव्यू चिचका रहचकन। कोई बिल्कुल डर भाई खतम मंजा केरा। खतम मंजा केरा। फिर एकदम ई धड़क चिचकन। अब बक्की एंग्है 1500 सैलरी लग्गिया। हाँ। तो अच्छा, बहुत, तो नहीं, नहीं, निंग्है इसन झारखंड नू एकसन एड़पा रई, एका पद्दा हिके और इसन नीन एवंदा पढ़चका रअदय, इसन इंडिया नू एन्देर नंजकय, ट्रेनिंग ती पहले एवंदा पढ़चका रअदय? सबसे पहले तो ट्रेनिंग नू एन अक्कुन 10वीं, 12वीं पास नंजका रहचकन, अदिक बाद ट्रेनिंग चल केरकन। हाई स्कूल, देवेंद्रनाथ हाई स्कूल चोरिया रहचा ओन्टे हाई स्कूल। हाँ। तो फर्स्ट तो एन पाँच क्लास तक मिडिल स्कूल नू रहचकन। अदिक बाद नू फिर 6 क्लास ती फिर 10 तक क्लास गोटे ओन्टे हाई स्कूल रई, हाई स्कूल नू केरकन। अदिक बाद 10वीं पास नंजकन एन, 59% रहचा बकी, 59% के पास नंजका रहचकन एन मैट्रिक नू। अदिक नू फर्स्ट नू 2012 नू एंग्है मैट्रिक बोर्ड फिनिश मंजकी चा। अदिक बाद नू फिर अब की पढ़ना की जोश जुलूम रहचा, लेकिन बबस की थोड़ी दिमाग काम मा नना लगिया, अब की पैसा की तनी दिक्कत परेशानी रहचा, अब की से ले एंगन हूँ लग्गा लगी के खास कमबाना चाही। और एन स्कूल एका बारी का लक्कन, अब की कभी कभी एक दो छुट्टी ला के आलर की नलख नना का लक्कन, होले एंगन पैसा मना लगिया कि मंथली फीस चिआ ले। एंग्यो एकसते पैसा चिओ, एकसते मना, आ लेखा एंगन हूँ लग्गा लगिया ने। तो बहुत बढ़िया, कम से कम नीन ओन्टा उज्जना एकना के डहरे तो धरचकय बा, अपन ती, अपन पैर खेड्डे नू इज्जकय बा, तो बहुत खुशी की कत्था हिके अक्कु। तो इंटर फाइनल एंग्है मंजा, 2014 नू मंजा इंटर फाइनल। आ बेसे फिर एन कमबाना नू लक्कन केरकन अक्कुन माले मा। एन 12वीं क्लास गूटी पढ़चकन एकासे, अब की एंगन लग्गिया कि चल कमबाना चाही अक्कुन। इवंदा गूटी अक्कुन बहुत रई बागी, अब के अम्बकन चिचकन पढ़ाई। ओ, अच्छा, अच्छा। अदिक बाद नू फिर चल केरकन ट्रेनिंग सेंटर नू। आलर तिंगियर की दुबई नू एन्ने एन्ने रई बागी। तो पहले आलर नम्है कुँड़ुख़र जे रअनर मला विश्वास मा ननर एकसानुम कि अन्ने जगन बीसोर चिओ, तेन्ने एड़ा हाप्तोर, तो अड्डो हाप्तोर, एन्ने एन्ने लेखा बहुत कुछ बआ लगिया, तेंगा नेगेटिव कभी कभी फीलिंग मना लगिया। लेकिन अन्नु हूँ एंग्है जिया गे लग्गा लगिया मला, एम्है आलर रअनर अज्जु तो कोई दिक्कत मला। एंग्है बार बातचीत बराबर मनी, कत्था गुट्ठी मनते रई तो कोई दिक्कत मला। से लेकिन डर भय मा लग्गा लगिया। कल एंगन काना रई दुबई तो काम से काना रई। बाकी अन्ने लेखा बेधड़क उरखकन केरकन। एंग्यो बआ लगिया कि अम्बा कला बाबू, एंग्यो बआ लगिया अम्बा कला बाबू, एन्दरा कमी रई एड़पा नू, ना मोख़ा ले, एन्दरा कमी रई जे नीन कालदय बाके। तो एंग्है जिया नू रहचा कि मला, ओना मोख़ा लत रई, लेकिन अक्कुन प्रेजेंट नू पैसा की प्रॉब्लम रई, से ले मला एंगन काना चाही। ते सीधा उरखकन केरकन। तो एन्ने थोड़ा सा लग्गा लग्गी कि विदेश नू कौय के एकसन रओ, एन्देर ननो, एकसन फसरो एगे मला। आलर सबसे पहले तो नम्है कुँड़ुख़र बहुत तेल चला, एकसनम कानन ती पहले बलनर, लेकिन अंदाजी कछनखरआ मला एन्ने मनो कालो, अन्ने मनो कालो। बाकी जब आलर एकसनम रअनर असन डर मा लग्गी, और एकसन नम्है आलर मा रअनर असन डर लग्गी, नया अड्डा कालर, पता मला एन्दरा नन्तोर, एन्दरा मनाल ने बेसे लग्गी ओंगोन खतरे लच्चा तुक्की। सब बात मल्ला। कर पद्दा, पद्दा निंग्है एकसन रई? हाँ। अदिन हूँ तेंगा। एंग्है पद्दा, पद्दा के नामे चोरिया हेको, एंग्है प्रखंड चान्हो, चान्हो प्रखंड पड़ारी, मांडर क्षेत्र नू पड़ारी एंग्है एड़पा। अच्छा, एंग्है पद्दा के नामे हेको चोरिया बगीचा टोली। तो हनी दुबई नू असन कालर की पद्दा गुट्ठी किर्रदय का मोधरकय पद्दा गुट्ठी? हाँ, पद्दा गुट्ठी तो मल मा मोधरकदन, एंगन पद्दा याद लग्गी। जब फर्स्ट नू बरचकन तो एंगन ओन साल गुट्ठी रेगुलर याद लग्गा लग्गी एंगन पद्दा, कब कालोन, कब कालोन, पद्दा अन्ने। हाँ। जब ओंगोन केरकन, ओंगोन काला के बरचकन तो फिर एंग्है एड़पा काला मा तुक्की इन्दा अच्छा लग्गी जो रआ के अक्कुन बिल्कुल काला मा तुक्की। अन्ने हूँ 2 साल नू ओंगोन कादन। आयो गरेन एरा तुक्की होले कादन, चेल कादन। मला होले वीडियो कॉलिंग नू बात नन्दन एन्ने लेखा होले तो लग्गी कि हेद्दिन ती बात नन्दन एन्ने लेखा लग्गी फिर मा काला तुक्की। चल एरदन गेच्छन ते दिमन। और निंग्है बेंजा तुंजा गुट्ठी मंजा, बेंजा गुट्ठी परिवार? अक्कुन तो एंग्है बेंजा अरगिदा अक्कुन और 2-3 साल अक्कुन। 2-3 साल बाद नू अक्कुन एंग दइया ओन्टे रई, भाई गर कोहा रअनर दू जना कोहा, बेंजरोर फिर एंग्है नंबर बरओ, एंग्है ती छोटे रअदस, ओन्टेस, बोर्ड एग्जाम अबर चिचकदस, आर गही पेपर अक्कुन अरगी बरआ। ये रअनर आर गही संगे रअर की एंगन भोजपुरी दिम कछनखरदन। नम्है कुँड़ुख़र हइये मल्ला दे कछनखरदन। तो लग्गी सा खास संगे कुँड़ुख़र रहचकन ती, अक्कुन कुँड़ुख़ गने बात ननोन तो एन्ने बेसे लग्गी। तो भोजपुरी रअनर तो भोजपुरी गने कछनखरदन। कभी पंजाबी नू तो हेलरदन कभी कभी। कभी कभी तो उर्मी लेखा, कभी बंगाली रअनर तो कभी बंगाली गने। तो का हो, बिहारिया मन से रह के मने बिहारी भोजपुरी भी सीख गेल बा। सीख गए नी, भोजपुरिया, भोजपुरिया में बतियेबो घरी नी, बा केन्ना लेखा बा। निम्है भोजपुरी वालर आर जे संगे रअनर आर हूँ कभी कभी हैकट मनर होते, बाकी एन्देर कत्था कछनखरदर, आर बअनर एका भोटांगिया लेखा, एकासे कछनखरदर, एकासे मला अन्ने लेखा बअनर। एका बअनर डंडी गुट्ठी मेन्दन कभी कभी एंगन बहुत शौक रई कुँड़ुख़ डंडी मला मेन्दन होले एकदा नेपाली डंडी खरकादर, हर एकासे एन्दरा मला बाकी बअर, हत बंद नना मरदे बाकी बअर। बंद करा गानवा बजावा तरा समझ में ना आता। अरे तोहरा लोग के का समझ में आई बओन। एन्ना मैं कुँड़ुख़ डंडी हिको, बहुत पसंद रई, बहुत मेन्दन बाकी बओन। लाइक समझ नू मा बरई, हिंदी लगबा या भोजपुरी लगबा बओन। मतलब भोजपुरी मा मेन्दन एन दिम बाकी बअदन। हाँ, तो नमा गे भोजपुरी गुट्ठी कहाँ एम्बा लग्गी अन्ने बा, है ना? या नमा कुँड़ुख़ नू जे एम्बा रई, रागे रई, हाँ, तो भोजपुरी नू का पंजाबी नू मल ख़क्खरई। नम्है जे कुँड़ुख़ कत्था रई, ओन्टे कड़ी कड़ी की डंडी रई। एकासे कत्था रई, अन्ने लेखा डंडी हूँ रई। जैसे ओन्टे डंडी रई, राजी नम्है राजी, परता राजी लेखा ओन्टे डंडी रई। अच्छा, एका बेसे रई डंडी। बहुत बढ़िया डंडी नीन नामे नंजकय, अख़दय हले हुदिन हूँ तो नीन पाड़ा। दई इदिन हूँ दो लाइन पाड़दन चिदन, ए डंडी, नम्है राजी, परता राजी, बाकी एन्ने लेखा डंडी रई, तो इदिन हूँ पाड़दन एन। राजी नम्है राजी परता राजी, अरे राजी नम्है राजी परता राजी, अरे भार के जोड़ी रे ओसा पुटु पेसा गे, अरे भार के जोड़ी रे ओसा पुटु पेसा गे। अरे राजी नम्है राजी परता राजी, अरे राजी नम्है राजी परता राजी, अरे भार के जोड़ी रे ओसा पुटु पेसा गे, अरे भार कमर के जोड़ी रे, ओसा पुटू पेसा गे। नम्है राजी नू चरियो कोड़ा हरा भरा सुहान रे। अरे नम्है राजी नू चरियो कोड़ा हरा भरा सुहान। चहकारी किलकारी रे, ओड़ा ख़ाख़ा मझी। चहकारी किलकारी रे, ओड़ा ख़ाख़ा। अरे नम्है राजी नू मोखड़ो मोखड़ो एम्बा जम्बू पनाली। अरे नम्है राजी नू मोखड़ो मोखड़ो एम्बा जम्बू पनाली। मोख़ा बरके जोड़ी रे जम्बू एम्बा मझी। मोख़ा बरके जोड़ी रे मुरुक एम्बा। अरे नम्है राजी नू मोखड़ो मोखड़ो जम्बू एम्बा पनाली। मोख़ा बरके जोड़ी रे जम्बू एम्बा मझी। मोख़ा बरके जोड़ी रे मुरुक एम्बा। अरे राजी नम्है राजी परता राजी। अरे राजी नम्है राजी परता राजी। अरे बरके जोड़ी रे ओसा पुटू पेसा गे। अरे बरके जोड़ी रे ओसा पुटू पेसा गे। Thank you. बहुत बहुत बढ़िया, बहुत अच्छा, बहुत अच्छा लग्गिया निंग्है ती बात ननर की। सुकरा उराँव भाई, समय बहुत मंजा, निंगा गे बहुत बहुत धन्यवाद चिअदन। एन्देर बहुत नॉलेज के कत्था तिंगकय, कुँड़ुख़ कत्था के विषय नू तिंगकय, डंडी हूँ तिंगकय, मा रिझाबाचकय, इबड़ा उर्मी कत्था खतरी के, और समय चिच्चकय अधिक खतरी के में, निंगा गे बहुत बहुत धैन बअदन और ओलग्गी बअदन। दगे एंग्है जिया, एंग्है सौंसे जिया तरती एन हूँ एंग्है तरती बहुत सारा बधाई रई। के निंगन आदर लगी।